सखी सखी हो आवा हेनिया तनी कहाँ जाते हो कहाँ वहाँ खेते आवा तनी एगो बात सुन लिया तो जइह देखबू आजकल का जमाना बड़ा खराब बाटे सुन ला तो जइह तनी सब कहेला कि कौन बातचीत रहेला तो तनी कह देला सब तब मन के हल्का हो जाला हैं बेटा एगो बाटे जानलू पोस पार के माई बियाह शादी कर देता तो आजकल का जमाना तनी खराब बाटे हैं आ बियाह शादी करता माई दादा बेगाना हो जाता ना आज बनी तन से कौन खेत हम घसिया उखाड़ लें उखाड़ के तनी गोर जानता रू मौगा दिन भर घर में घुसल रहेला है ना ने जब से बियाह भइल न मौगवा कोनो से आई न तो दिन भर घर में घुसल रहेला अरे कोई नहीं बूढ़ बाप वाला दिन भर खेते में घर जोतता है आ कनी चौवर होता न हौदिया पतन कनी तन चली तन से घास से कैले हैं घास से को के आबाद में ले चल हैं शादी से पहले न शादी से पहले मत समझिया के भातार काटी कि तू ए दीदी पूरा तुहार घर संभाल ले रहा और पूरा घर संभाल ले अब भातार काटिए से भूकंप कर दी घर आई हमार बेटा बा नया पता का घोर के पिया दिहले बिया दिन भर वही घर ही में रहेला मौगावा बहरऊ नाइली करेला जननी जननी बहरऊ नाइली करेला का कोई पेटवा में बम बोला बोले कहनी कि तन चली के उसे सब कहेला कि तन कोनो बात के उसे कह दे तन जीव के हल्का हो अब कहेला सब अपन बुराई करत गाँव टोला जानी तो कह देख अपन बेटा के बुराई कर दिया का हम बतियाई है ना अरे हौ दक्षिण टोलवा के रहे बेटी चोदाव ना ले जाके हमारे बेटा के फंसा दिया आ जैसे हमार पतोई खिलाड़ी वैसे कमाई खिलाड़ी भोसड़ी हैं आप मरलस एकदम तहस नहस कर दिलस का हम बताएं पहले तनी घरे कहनी हम तनी घास सुखार ले आ ओकर बाद चली तनी हैं गौआ कनी ले ले घासिया से बस चली का घर हम नतिया आइल ना आया भाई दादी रे चल घर चले गए आ गइला हां ला घासिया ले चल बाई बा चलो शाम को घर हां चल ले घासिया पर देख ला धाला चल लेके चल हम आवत हैं हाँ लेके चल हम आवत हैं देखा वही एगो नाम है ना बढ़ के हमारे बेटा हुआ के बेटा यह तो तनी हमारा हरवनिया सुनेला घास उस उड़ेला जन कुछ उड़ेला तक करेला हे बाबू आजकल के कहला बियाह शादी बड़ी ठोक ठका के हाँ वही तर जान इतना गप दे कौन आई दे लाग बात लोग इतनी आज हमारे से सजाई होता तुम लोगों का सजाई ना हो क्या हाँ तुम लोगों का सजाई ना होता हमारा तो बड़ी बड़ी सजाई होता हाँ अरे मौगा चौचर गो बेटी भी है बड़ी मौगा दिन भर घर में घुसल रहेला दिन भर ने पता का घोर के पिया दिया